मही भांटा के संग में तिवरा बटकर के साग ह अब्बड़ मिठाथे। अउ ए हरे मही भांटा अउ तिवरा। तिवरा ला छीले के बाद तिवरा से जो बीजा निकलथे, वही बीजा ला हमर छत्तीसगढ़ में तिवरा बटकर कहे जाथे। तेल गरम हो गे हे, अब डाल दूहूँ 1 छोटे चम्मच सरसों। सरसों ह चटक गे, अब डाल दूहूँ एक मीडियम साइज के प्याज, जेला मैं ह काट के रख ले हूँ। अउ डाल दूहूँ कटे हुए मिर्चा, अउ डाल दूहूँ मेथी। सबो ला संगे म डाल दूहूँ अउ हल्का लाल के होवत ले भूंज लूहूँ। तो एकरा मिर्चा, प्याज, मेथी के फोरन ला हल्का से भूंजे के बाद अब डाल दूहूँ मही भांटा ला। मही भांटा ला मैं ह बढ़िया से धो के काट ले हूँ अउ गैस के आंच ला कम करके ढक्कन ला ढांक के मही भांटा ला भूंज लूहूँ। तो एकरा मही भांटा ह बढ़िया से भुंजा गे हे। मही भांटा के कलर ला तो आप मन ह देख ही सकत हो, मही भांटा ह अइला गे हे। मही भांटा ला भूंजे के बाद अब डाल दूहूँ तिवरा बटकर ला। कहूँ-कहूँ डहान तिवरा बटकर ला लाखड़ी बटकर के नाम से भी जाने जाथे। तिवरा बटकर ला डाले के बाद सबो ला मिक्स कर लूहूँ। गैस के आंच ला कम करके कम से कम तिवरा बटकर ला 2 से 3 मिनट भूंज लूहूँ। तो एकरा 2 मिनट हो गे हवे अउ बटकर ह बढ़िया से भुंजा गे हवे। ओकर बाद डाल दूहूँ टमाटर ला। टमाटर ला डाले के बाद डाल दूहूँ स्वाद के अनुसार नमक। सबो ला मिक्स कर लूहूँ अउ टमाटर के गलत ले टमाटर ला बढ़िया से भूंज लूहूँ। मही भांटा तिवरा बटकर के साग ला बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो, बिना किसी झंझट के बहुत ही कम समय में बन के तैयार हो जाथे। अब डाल दूहूँ 1 छोटे चम्मच हल्दी पाउडर, 1 छोटे चम्मच मिर्ची पाउडर, आधा चम्मच धनिया पाउडर। बस अतकिच मसाला के जरूरत पड़ही। सबो ला मिक्स कर लूहूँ अउ गैस के आंच ला कम करके कम से कम 2 मिनट भूंज लूहूँ। अतकिच मसाला में हमर मही भांटा अउ तिवरा बटकर के साग ह बहुत ही स्वादिष्ट बनही। एकरा मसाला ह बढ़िया से भुंजा गे हे, ओकर बाद डाल दूहूँ 1 कटोरी मही। आप मन ला जतका भी खट्टा या कम खट्टा पसंद हे, ओकर हिसाब से आप मन ह मही ला डाल सकथो। मही भांटा तिवरा बटकर के साग में टमाटर अउ मही के इस्तेमाल करे हव, एकर से हमर मही भांटा अउ बटकर के साग ह बहुत ही स्वादिष्ट बनही। मही ला डाले के बाद जेन कटोरी म मही डाले हव, उही कटोरी में आधा कटोरी पानी डाल दूहूँ। पानी ला डाले के बाद सबो ला मिक्स कर लूहूँ अउ गैस के आंच ला बढ़ा के ढकना ला ढांक के बढ़िया से डबका लूहूँ। एक घांव इही तरीका ले मही भांटा तिवरा बटकर के साग ला बना के खाहू संगवारी हो। उम्मीद हे आप मन ला पसंद आही। बहुत ही स्वादिष्ट बनथे, झटपट से बन के तैयार हो जाथे मही भांटा तिवरा बटकर के साग ह। अउ बहुत ही आसान तरीका ले लेके आए हूँ मही भांटा तिवरा बटकर के साग ला बनाए के। एकरा बढ़िया से डबके के चालू हो गे हे। आप मन ह देख सकथो कतका बढ़िया दिखत हे तिवरा बटकर मही भांटा के साग ह। हमर छत्तीसगढ़ में खट्टा साग ला अब्बड़ पसंद करे जाथे, अउ ये तो मही भांटा म बने मही भांटा तिवरा बटकर के साग हरे संगवारी हो। जतका दिखे म सुग्घर दिखत हे, ओकर से ज्यादा खाए म स्वादिष्ट बने हे, बहुत ज्यादा मिठाए हे तिवरा बटकर के साग ह।